बतावा तनी कि दिल ना टूटी आ केहू ना कह पाई कि स्टार के गाना गावल ना हो। जो ना रहल बा गाना पहियावत बरतिया जान एगो अलग अंदाज में एगो अलग पहचान देवे खातिर गाना आ रहल बाटे। हमरा उम्मीद बाटे कि बहुत लोग कोशिश कर जाइए कि चीज़ के गा दी हम, लेकिन बस के बात नहीं किया। वह सब एकदम प्यार दुलार बनौले रही। टुनटुन यादव का हर गाना पॉपुलर हो रहा है। जरूर भाई, टुनटुन यादव के गाना हर गाना पॉपुलर हो रहा है तो टुनटुन यादव के हर गाना पॉपुलर करे वाला यादव समाज के लोग खड़ा बड़े कर संगे। हाँ तो तू कोशिश कर, तनियो लोग अपन प्रयास कर लो कि सब लोग भाई एकजुट हो के हमने के गाना जो आवत है के पॉपुलर करावल जाओ। अब तो हमारा नहीं लगत कि जो हम गाना गा दिले बने टुनटुन यादव भैया से गाना कबो सपनों में हो सकताटे या चाहे मान के चलो कि वो तरीका से बन सकताटे। हाँ गावे के जाना तनी कि हमनी से बहुत आगे बढ़े, स्टार बने, सब लोग पहचाना तब। लेकिन गायकी के एगो अलग अलग अंदाज होला। हम माने घमंड नहीं करत, एगो गायकी के करे के एगो अलग अंदाज होला, एगो अलग मिजाज होला। वो चीज़ हमनी के गईले बनी जाए गाना में तो सब सुनी। दिनारा में आप कब आवे कब भैया, दिनारा में भी हम आई। बाकी हमारे एगो चीज़ ये सपना पूरा कर लो भाई कि हर जिला में पोस्टर एगो दूगो छपवा के हमार शेयर कर लो, करे के हर जगह छपवा के घुमावल।